ਲੁਧਿਆਣਾ ਦੇ ਆਈਪੀਐਸ ਅਫਸਰ ਦੇ ਟੇਬਲ ਤੇ ਪਿਆ ਇਹ ਸਮਾਨ ਵੇਖੋ ਛੋਟੇ ਮੋਟੇ ਦਿਖਣ ਵਾਲੇ ਇਹ ਸਮਾਨ ਦੇ ਨਾਲ ਇਸ ਸ਼ਖਸ ਨੇ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਕੰਮ ਕੀਤੇ ਨੇ ਟੇਬਲ ਤੇ ਪਈ ਇਸ ਗੁਲੇਲ ਵੱਲ ਦੇਖੋ ਟਾਇਰਾਂ ਵਿੱਚ ਪੈਣ ਵਾਲੇ 베어ਿੰਗ ਦੇ ਬੋਲ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਇਸ ਗੁਲੇਲ ਦੇ ਜਰੀਏ ਕਰਕੇ ਇਹ ਸ਼ਖਸ ਗੱਡੀਆਂ ਦੇ ਸ਼ੀਸ਼ੇ ਤੋੜ ਕੇ maal ਲੁੱਟ ਲੈ ਜਾਂਦਾ ਸੀ गड्डिया तोड़न का जुगाड़ देख के भी हैरान है एक गुलेल की मदद से जो साइकिल के बैरिंग में डलने वाले छर्रे आते हैं उनको प्रयोग करके और कार के शीशे पर मारते थे जिससे कार का शीशा जो है वो बिखर जाता है और बस एक हाथ के धक्के से शीशा अंदर गिर जाता है और उसके बाद में ये लैपटॉप वगैरह जो भी गाड़ी के अंदर पड़ा होता था पिछली सीट पे आगे तो उसको लेके फरार हो जाए पहले कितनी वारदातें कर वारदाते अभी तक जो इसने माना है वो दो तीन वारदातें मानी है इसने लैपटॉप चोरी की और कुछ स्नैचिंग की वारदातें हैं अभी हम आगे एक दिन का हमें मान आगे और फर्दर पूछताछ कर रहे हैं जो है अभी तक जो है उस पर इस पे कोई पुलिस कार्रवाई नहीं हो रखी है अभी तक बाकी वेरीफाई कर रहा हूँ इस शख्स ने लुधियाना करीब तीन वारदाता नु अंजाम दिता से ਇੱਕ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇੱਕ ਗੱਡੀਆਂ ਦੇ ਸ਼ੀਸ਼ੇ ਟੁੱਟਨੇ ਸ਼ੁਰੂ ਹੋਏ ਤੇ ਪੁਲਿਸ ਨੇ ਵੀ ਆਪਣੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਤਫ਼ਤੀਸ਼ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ। ਇਸ ਸ਼ਖਸ ਨੂੰ ਸਲਾਖਾ ਦੇ ਪਿੱਛੇ ਪਛਾਣ ਵਾਸਤੇ WhatsApp ਨੇ ਇੱਕ ਵੱਡੀ ਭੂਮਿਕਾ ਅਦਾ ਕੀਤੀ। ਲਗਾਤਾਰ ਵਾਰਦਾਤਾ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪੁਲਿਸ ਨੇ ਕੈਮਰੇ ਚੈੱਕ ਕੀਤੇ ਤੇ ਇਹ ਸ਼ਖਸ ਸਪੈਕਟਿਡ ਦੇ ਰੂਪ ਚ ਉਭਰਿਆ। ਇਸ ਦੀ ਤਸਵੀਰਾਂ ਨੂੰ WhatsApp ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਭੇਜਿਆ ਗਿਆ। ਇਹਦੀ ਖਬਰ ਲਿਖੀ ਨਹੀਂ ਦਫਤਰਾਂ ਕਿਸੇ ਵੀ ਬੁੜੇ ਲਾਗੇ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਲੇਕਿਨ उसके बाद में हमने ये फुटेज वगैरह जो है या फोटो वगैरह हमारे सेफ सिटी कैमरे वाले के साथ शेयर करी बाकी लोगों के साथ हमने शेयर करी व्हाट्सएप ग्रुप्स वगैरह पे तो सेफ सिटी पे जितने फुटेज हमारे पास अवेलेबल होते हैं उनको हम एनालाइज करते हैं लड़के बैठ के ठीक है इसकी जो फोटो आई थी उसके मैसेज को लेके हमने सर्कुलेट किया व्हाट्सएप पे सीसीटीवी फुटेज ਤੁਸੀਂ ਸੁਣਿਆ WhatsApp ਨੇ ਇਸ ਅਪਰਾਧੀ ਨੂਸਲਾਖਾ ਦੇ ਪਿੱਛੇ ਪਛਾਣ ਲਈ ਇੱਕ ਬਹੁਤ ਆਪੂਰਨ ਭੂਮਿਕਾ ਅਦਾ ਕੀਤੀ ਲੁਧਿਆਣਾ ਤੋਂ ਦੈਨਿਕ ਮੇਲ ਪੰਜਾਬੀ ਟੀਵੀ ਦੀ ਰਿਪੋਰਟ